मुझे मोतीन दोन सावाला उरो नासाचा उन्हावाला माका जापी दिवसो कोणी पापी असा जाल्यार येऊंदी राखून रावल्या मुझे मोतीन दोन सावाला उरो नासाचा उन्हावाला माका जापी दिवसो कोणी पापी असा जाल्यार येऊंदी राखून रावल्या मुझे पहिले सवाल अशी लग्ना वेळी चिडवानी कित्याक चेड्याक दोत दिवची कित्याक चेड्यानी दिवंक नजो ही कसली रिवाज आमची हे संप्रदायाचे पिशे आमी बदली केल्यार कशे मुझे पहिले सवाल अशी शिकपांत कामांत झगड्यांत खेळांत चेडवांती आतां चेड्यां बराबरी जाल्यात आज कितल्या घरांनी चेडे मारोग मेस्ताना घर सांबाळचे चेडवांनी मुझे मोतीन दोन सावाला उरो नासाचा उन्हावाला माका जापी दिवसो कोणी पापी असा जाल्यार येऊंदी राखून रावल्या मुझे दुसरे सवाल ऐका घोवा बायलेन संगी मिळून नंगी एक कुटाम बांधचे तर लग्ना उपरांत चेडवा कित्याक नवऱ्याचे नाव दिवचे जाय आमचेच आलकुंज आमकां हातो कितें वायट आसा तुमकां मुझे दुसरे सवाल ऐका आपल्या सपोटांत 9 महिने वागून कष्टांनी बाळशाक जन्म दिवून आवयन सांबाळचे तर भुरग्याक नाव दिताना कित्याक आलकुंज बापायचे मुझे मोतीन दोन सावाला उरो नासाचा उन्हावाला माका जापी दिवसो कोणी पापी असा जाल्यार येऊंदी राखून रावल्या मुझे मोतीन दोन सावाला उरो नासाचा उन्हावाला माका जापी दिवसो कोणी पापी असा जाल्यार